रामा पिया हो भइले अरे बना रही अरे पिया भइले गुलरी के फूलावा अरे पिया भइले गुलरी के फूलावा गीत पर हमार गार्जियन जिला बोलिए ओम प्रकाश बाबा छीटा बजाई ये हमारी इच्छा बा। अरे पिया भइले गुलरी के फूलावा पिया भइले गुलरी के फूलावा पिया भइले गुलरी के फूलावा अरे पिया भइले गुलरी के फूलावा अरे पिया भइले गुलरी के फूलावा पिया भइले गुलरी के फूलावा ओ रामा पिया पिया रोटते पियर भइली देहिया पियर भइली देहिया पिया भइले गुलरी के फूलावा पिया भइले गुलरी के फूलावा अरे पिया भइले गुलरी के फूलावा पिया भइले गुलरी के फूलावा अरे पिया भइले गुलरी के फूलावा पिया भइले गुलरी के फूलावा का हो मनीषा अरे पिया भइले गुलरी के फूलावा अरे पिया भइले गुलरी के फूलावा अरे पिया भइले गुलरी के फूलावा पिया भइले गुलरी के फूलावा
के फुलावा पिया भइले गुलरी के फुलावा पिया भइले गुलरी के फुलावा पिया भइले गुलरी के फुलावा अरे तकलीफ हो खेला लेकिन पहला राउंड चंदन भैया चैता होके तब बाबा दुआबे क्षेत्र वाला मारे नदी टेंगो रही गांव वाला ठीक रही उतनी दिमाग पर चढ़ल भी एक बारी कि अबला भवानी मैया तबला बाजावत बारी जोड़िया बजाओ महावीर रे शहीदवा अरे जोड़िया बजाओ समा गाँव के बरहमाय बाबा सरनी खींचत बारे नाचत रे दास कबीरा रे चैतवा नचतर दासो को टेंगरही गांव जिला बलिया द्वाबा क्षेत्र के चैता माइनर में नहीं खुद जानत का राम पिया पिया रोटते अरे पियर भइली देहिया अदिति भर चैता रही सीखे के परी न त इजा फेल क जेबू हां जी अरे पियर भइली